राम राम भरताजज राम राम, श्री राम राम रन कर्कश राम राम, श्री राम राम शरणम भव राम राम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। लाल देह लाली लसे, अर धर लाल लंगूर, बज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। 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 लाज ला बचा दे अंजनी के लाला। लाज ला बचा दे अंजनी के लाला। अंजनी के लाला हो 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 अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। राम के दुआरी मा तोर पहरादार हे। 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 बल बुद्धि विद्या के तोर कर भंडार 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 हे। राम से मिला दे अंजनी के लाला। राम से मिला दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। बिगड़ी ला बना दे अंजनी के लाला। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आए हुए समस्त श्रोता समाज ला धन्यवाद हे, जो सुंदर हनुमान जी महाराज के दरबार में आप मन के आगमन हो हे। हमरो भाग्य संहराय के लइक हे, जो साक्षात हनुमान जी के दर्शन होगे अउ ओकर मुख में हमर नाम आगे, अतकी काफी। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो आइए, दो नाम सत्संग, हाँ, के चर्चा, ओकर बाद फिर महाराज जी के प्रवचन चलही और कृपा ओकर हमेशा हमर ऊपर रहे। हाँ, कार्यक्रम तो अभी 2 बजे से मोर दतरेंगा में रहिस हे, लेकिन सरकार के आज्ञा हे, तेला कोन टारही दादा? वही हनुमान जी हे अउ चारों जुग में ओकरे राज। चारों जुग परताप तुम्हारा। चारों जुग परताप तुम्हारा। है परसिद्ध जगत उजियारा। है परसिद्ध जगत उजियारा। चारों जुग परताप तुम्हारा। चारों जुग परताप तुम्हारा। प्रेम से बोल बजरंग बली भगवान की जय। तो चलो, छोटे से प्रसंग हे। हनुमान जी महाराज शिव जी का अवतार हे, हे नी? 11वां रुद्र का अवतार बजरंग। हाँ, बजरंग के अर्थ का हे? शस्त्र म कटे नहीं, पानी में बूड़े नहीं, न हवा में, हाँ, उड़ाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बजरंग शरीर, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बजरंग अउ सब देवता के आशीर्वाद हो हे, तभे ओला बजरंग बली कथे। प्रेम से बोल बजरंग बली भगवान की जय। भक्तम शिरोमणि सब, हाँ, भगत मन ला अहंकार होगे, लेकिन, हाँ, हनुमान जी ला अहंकार नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केवल भक्तम शिरोमणि हे, लेकिन हनुमान जी महाराज ला कभी अहंकार छी नहीं सकिन। एकरे सेती वो राम के अनन्य भगत बनिन। हाँ, अउ सब देवता ओकर सम्मान करथे। कारण का हे? केवल भक्ति, ज्ञान, वैराग अउ त्याग, ये चारों चीज जेकर में विद्यमान होगे, तिही भगवान के शरण में रहि सकथे। भक्ति हो तब तो ये कथा होही, ज्ञान होही तब कथा ल अर्जन करबो, त्याग होही तब ये, है नी, सत्संग हो सकथे अउ सब जनता आ सकथन। वैराग्य होही तभे भगवान के तोला दर्शन होही। अब ईसाई धर्म म रहिन हे, मुस्लिम धर्म म रहिन, ते मन ल वैराग्य होगे तब तो मन आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिना वैराग के भक्ति, है नी, त्याग के भक्ति, हाँ, ज्ञान के भक्ति नहीं हो सके। अउ भक्ति शिरोमणि, अउ सबो ल भक्ति मिलेच बर ये सनातन धर्म ला आगे बढ़ाए बर हमर महाराज जी बीड़ा उठा हे। परम, हाँ, पूज्य हमर बागेश्वर सरकार जी, और विशेष हमन धन्यवाद देथन हमर दक्षिण कौशल पीठाधीश्वर राजीव लोचन दास जी महाराज और आयोजनकर्ता हमर बसंत अग्रवाल जी ला, जे अतकापन धर्म का आयोजन करे हे। और विशेष धन्यवाद ओला अउ देथंव, काबर छत्तीसगढ़ के कलाकार मन ला अउ समूह करे। हमर बीच में, है नी, जतका भी कलाकार हे, ते मन ला सम्मानित करिन। अउ महाराज जी हमन ला आज्ञा दे हे के पद यात्रा में आप मन ला दिल्ली से, हाँ, वृंदावन तक जाना है। अउ ओकर बाद बस्तर में शामिल होना है। हाँ, ये काम ला, हाँ, बस्तर में धर्म परिवर्तन होय रहिस हे, रामायण के कथा चलत रहिन, उहाँ रात के प्रवचन में मोला बलइन, गांव भर के कोई चंदा नहीं दे रहिन महाराज जी राम कथा में, अउ रात के कथा होइस, भगवान के अइसे कृपा, त राशन कार्ड के 35-35 किलो अउ 300-300 रुपया गांव भर के चंदा दिन, 2 साल ले अउ रामायण होइस। बस्तर में मैं गे रहेंव अभी, हमर आदरणीय, हाँ, मंत्री जी केदार कश्यप जी आए हे, हाँ, ओकर सानिध्य में मैं अब्बड़ रामायण में बस्तर में घूमेंव अउ धर्म परिवर्तन रहिस तेमे कई जगह, कई ठन गांव मन ह रामायण से जुड़िन, अउ आज वो गांव मन में रामायण होथे। हाँ, कृपा, आपके आशीर्वाद, अउ ओकरे कृपा हे जो संत के महात्मा, हाँ, मन के कृपा से ही आगे बढ़े हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी के प्रसंग नानचन, ओकर बाद फिर आपके वचन सुनबो। अजी शंकर भोला, अजी शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, जय हो। पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो कैलाश में शिव जी के निवास हे। कैलाश, लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अधर्मी मन के लाश ल डोंगरी बना के शंकर जी बइठ गे, एकरे सेती ओकर निवास स्थान ल कैलाश कथे। एक लाश थोरे गा, कई लाश। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अब जब ले पार्वती नावा नेवन्नी शादी करके लानिस ना, शिव जी परम बैरागी, हाँ, ओकर असन आज तक कोई बैरागी नहीं होइन, अउ गिरस्थ म कदम राख दिस ना, त शिव जी सही आज तक कोई गिरस्ती पैदा नहीं ले। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। 10 साल ले पार्वती ल त्याग दीन, शादी करके लाने हे त हाथ के पानी नहीं पीन, न ओकर सन गोठियाइन नहीं। अउ कामे लीन होगे, सादा राजा पाही अनंगा अराती। सादा राजा पाही अनंग अराती। तुम पुनि रामा राम दिन राती। तुम पुनि रामा राम दिन राती। सादर जपहि अनंगा अराती। सादर जपहि अनंग अराती। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी महाराज बइठे हे, माला जाप करे लग गे। पार्वती मैया ल दुख होगे, भोलेनाथ, मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करे? 1 साल, 2 साल, 3 साल थोरे, 10 साल बीत गे। पार्वती शिव जी के पूजा करत हे त दू ठन चीज देख डारिस का, एक तो मुड़ी मुड़ी के माला पहिरे हो। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शंकर जी मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे अउ जटा में एक झन ओकर माईलोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शादी करके लाने हे तेकर सन गोठियात बतरात नइ हे अउ शिव जी के जटा में दूसरा माईलोगन बइठ गे। हाँ, पार्वती ल प्रतिशोध होगे, एकर अघवा के बुकिंग रहिस ते हमला कार शादी करिस ते। बड़ा, हाँ, दुख होइस पार्वती ला। शिव जी ल पूछे लगे, भोलेनाथ, ये जटा म बइठे ते कोन हे? अब मोला प्रेम नइ करत त काबर बिहाव करके लाने? शिव जी कथे, तोला शंका होत हे वो पार्वती, ओमे शंका का बात हे? आँख के साथ दिखत हे, कोन हे तेला बता। शिव जी कथे, तिही पूछ ले न भई, कोन हे तेला। तब कहे लगे, बहिनी, तोल बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला के तरवा में बइठ के डिस्को डांस करत होते। कोन हस ते ह बता, अइसे किहिस नहीं। तब शिव जी पार्वती ल कथे, ते पूछ ले कोन हे तेला। त जटा म बइठे ते कोन हे ददा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। शंकर तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी कहे लगे, पार्वती, ये जगत पावनी गंगा हे। पार्वती के मन में प्रतिशोध हे, तोल बइठना चाहिए ते मालिक के चरण में बइठ जाते। त तरवा म बइठे हस ते ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा किहिस नी, पार्वती के मन में प्रतिशोध होगे, ये गंगा वो गंगा कथस, मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं अइसे गंगा प्रकट कर दूहूँ, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे। अउ दू झन माता मन झगरा होइस त शिव जी हलाकान होगे। शिव जी कथे, हटा न पार्वती, कथे, तोरे सेती तो हे, ओला मुड़ी में चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, भोलेनाथ, एक ठन अउ संशय हे वो। का? ये का मुड़ी के माला हे? संसार में तोल गोंदा फूल के माला नहीं मिलिस? चाहतिस ते धतुरा फूल ल पहिर लेते। ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी? शिव जी कहे लगे, पार्वती, न तो ये बेंदरा मुड़ी हे, न कुकुर मुड़ी, त काकर मुड़ी हे? तोर मुड़ी हे। शिव जी कथे, ये तोरे मुड़ी हे। हाँ, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है अउ बार बार मर जाया करती है। अउ जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे हंव। वन, टू, थ्री, फोर, गन। ये तोरे मुड़ी के माला हे। पार्वती रोए लग गे, महाराज, त मिहीच ह मरथों, मिहीच ह जनम धरथों वो, अउ ते नी मरस, ते का पिए हे? दू बूंद जिनगी वाला पोलियो ड्रॉप। शिव जी कथे, ही राम। हाँ, पार्वती, मैं राम नाम के अमृत के पान करे हूँ, है नी? राम नाम के अमृत। हाँ, अउ उही अमृत ह मोला अजर अमर बना दे हे। जरत सकल सुर बिन विषम गरल जहि पान किया। जहर ल पी देंव तभो बाँच गेंव। त अमृत, सच्चा अमृत का हे? राम के नाम। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबो को पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम के अमृत, हाँ, शंकर जी पिला दिस अउ हनुमान जी घलोक अपन छाती ल चीर के देखा दिस। छाती ल चीरिस हनुमान जी, त ओकर करेजा म का दिखिस वो? अब मुड़ी ल डोलाव पथरा हो। छाती म का दिखिस कहत? हाँ। अब रोज तो तुमन ला देखथों, आज गुरुजी ल देखत कथा बोलत, हे नी? हाँ। त हनुमान जी के छाती म काकर दर्शन करइस ओहा? राम जानकी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जेकर हृदय में राम अउ जानकी के निवास हे, तो समझ के जीवन में आराम हे, शांति हे मतलब सीता हे, अउ आराम हे मतलब राम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन में शांति अउ आराम चाहिए ना, तो भगवान राम के शरण में आओ, सनातन धर्म ल मानो, शिव जी कहना ल समझाओ। हाँ, जे कथा भागवत से जुड़ गे, संत मन के, हाँ, कृपा होथे, संत के चरण में भगवान के कृपा रथे दाई ददा, ओकर चरण ल छीबे त मुक्ति मिलथे। संत दरस जिमि पातक टरही, अउ सरदा तप निसि ससि अपहरही। जइसे जेठ बैसाख के दिन में गर्मी बढ़ गे हे, अउ चंदा हुए अउ जाके, हे नी, चंदा जोर में बइठ जाबे ना, त सकल ताप के हरण कर लेथे। अइसने संत के तीर में जाबे त सकल पाप के हरण हो जाथे। ये भाव हमर रखेन छोटे बुद्धि अउ शास्त्री जी करा अउ का हमन नान मुन ला, हे नी, लेकिन कृपा। हाँ, ले थोड़े चुटकुला कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विशेष में माता जी मन बर राखथंव वो चुटकुला ला, काबर दाई मन जे घर में सुधर गे, लक्ष्मी सुधर गे, त वो लक्ष्मण घलोक सुधर जाय। हाँ, माता मन सुधारे के पावर ले हे, अउ चारों जुग में मातृशक्ति ही अग्रसर हे। एकरे सेती चलो दो नाम संकीर्तन, फेर नान से चुटकुला, ताली बजा के सब हाथ ऊपर करके भजन करना हे। तागा, बजरंगी तुम्हें मनाऊं, बंधन लगा लगा के। बजरंगी तुम्हें। हाथ ऊपर जोरदार, सब ला हाथ ला टांगना हे, अउ जे नी टांगे तेल भक ले दे ओला। जा इहाँ जगह नहीं हे तोर बर कहे। भजन नहीं करे तेल हनुमान जी नहीं सुहाय। कइसे? हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। बजरंगी तुम्हें मनाऊं, बंधन लगा लगा के। बजरंगी तुम्हें मनाऊं, बंधन लगा लगा के। बंधन लगा लगा के, सिंदूर लगा लगा के। बंधन लगा लगा के, सिंदूर लगा लगा के। बजरंगी तुम्हें मनाऊं, बंधन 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 लगा लगा के। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। त माता मन अपन अपन घर के सब लक्ष्मी हो, अउ लक्ष्मी हो त संस्कार ल बना के राखव। कर्म अच्छा बन गे, तेकरे घर में लक्ष्मी के निवास होथे। कर्म प्रधान अउ विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। तो विशेष माता मन बर कहना हे कि आप मन अपन अपन के घर के लक्ष्मी हो, दुर्गा हो, सरस्वती हो, त हाथ ला अच्छा बना के रखव, अउ जेकर कर्म बन जथे, ओकरे घर में लक्ष्मी नारायण के निवास रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका आवक नहीं हे, ततका खर्चा मत करव। जोन परिस्थिति में जियत हस, उही परिस्थिति में जीवन ला सुंदर चला। परिस्थिति ला अपन हिसाब से मत बनाव। जोन परिस्थिति, जतका के आवक नहीं हे, ततका खर्चा। कइसे? आजकल हमन दूसरा के देखौटी मरत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक जगह अब घर बनाएंव गा महूं हा, अउ घर बनाए त सेप्टिक बाथरूम बर अब गेन ले बर सामान, अउ एला देखा भइया केहेंव त महाराज आय कहिके 8000 के सीट देखाइस मोला। 8000 के। ये कतका हे? कथे 8000, जतका म खान नहीं ततका में तमाशा हूँ। कइसे? एक घर अउ मंगाय रहा, ये काकर हे जी कथों, विधायक मन के, वो 35,000 के सीट हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भाई देखो, दूसरा के मुकाबला करे बर छोड़ दव। हमन छत्तीसगढ़ के मन अतकी हमर में कमी हे कि दूसरा के पीछे में हमन लगे हन, अपन आप ला हमन नहीं देखत हन, एकरे सेती पिछड़े हुए हन। कर्म ल अच्छा बना के रखन। बहू बेटी मन शादी हो के आए हो त खंडहर हे तेल महल बना, 2 पैसा हे तेल 4 पैसा बना दे। घर के परिवार के सुमति ल अच्छा बना के रखव। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। कुमति में सुमति ल बना के रखना हे। फालतू सजावटी में जीवन ल खराब मत करव। आजकल शहर एरिया में देखबे त ज्यादातर मेकअप में मरत हन हमन। हव, हम देखथन तेला कथन भाई। हाँ, अउ रायपुर में तो अउ ज्यादा हे, काबर राजधानी हे, वहाँ डोकरी मन मेकअप करत हे। त गा मरे के लइक हो गे ते यहाँ भावा ल काट डारत हे। कई झन काटत काटत चुक्का उड़ा डारत हे। अब ओकरो बर तरीका हे, वहाँ एब्रो अइसे धनुष बनात हे। अब एला बनाइस ते बनाइस, जी नी जुड़ा, यहाँ दे म लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहां ओ निकलथे, ओला लगा के चले जात। कइसे? अरे भाई देखा, फब जाए तेकर नाम मेकअप हे नी। अरे घात सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप हे, कोनो झझक गे ते मेकअप हे। अब बिरबिट ले कारी हे अउ गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नी दिखही गा। फब जाए तेकर नाम मेकअप। जइसे तोर रूप रंग हे उसने सज्जा। हम आएन त पहिली हमला, हाँ, महाराज जी, राजीलोचन दास जी कहे लगे, "साली भगवान ददा ते हे कि।" अब भगवाने हमर करिया हे, शिव जी सांवला, कन्हैया सांवला, कइसे राम जी सांवला, त छत्तीसगढ़िया कइसे रही, करिया तो रबो का। अब सालिक भगवान किही त नानमुन बात हे गा, हमला एक ठन उपाधि मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इहाँ आए त मोला भगवताचार्य कहि दीन। हाँ, अउ शंकराचार्य मन के समागम में गे रहेंव त उहाँ मोला शिव पुराण के कथा बोले के, हाँ, आशीर्वाद मोला दीन महाराज जी। अब आपके आशीर्वाद होही तब अउ दूसरा देश जाबो, हेलीकॉप्टर में देखे जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो चलो, ताली बजा के दो नाम संकीर्तन। हाँ, आगे महाराज जी के घलोक सुनबो, काबर हमन हा सुनेच बर तो बलाए हन, ओकर आशीर्वाद हो जाए जीवन में। एक ठन बात ल घलोक, 5 दिन के कथा हे, तेमे एक ठन बात ल घलोक हमन जीवन में उतार डारेन ना, त समझ जा, हमर जीवन के बेड़ा पार होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो चलो। हाँ, माता के सेवा, हाँ, दुर्गा जी के, ओकर बाद फिर बानी विराम देबो। तोर से सब ला ताली बजाना हे दाई ददा, मन आनंद हो जाए, है नी? तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई। हाथ ला टांगो न वो जोरदार, सब ला ताली बजाना हे। हाँ, कल या परसों के कथा प्रसंग में महाराज अंगार मोती के, हाँ, धमतरी के माता के, हाँ, चर्चा करत रहिन हे, तो चलो माता जी के सेवा कर देथन, है नी? तोर पाँवे के पैजन बाजे, तोर नाके के नथली हा डोले, तोर माथे के बिंदिया हा चमके, वो अंगार मोती माँ। तोर पाँव के पैजन बाजे, तोर नाक के नथली हा डोले, तोर माथ के बिंदिया चमके हो अंगार मोती माँ। तोर पाँवे के पैजन बाजे, तोर नाके के नथली हा डोले, तोर माथे के बिंदिया हा चमके हो अंगार मोती माँ। तोर पाँव के पैजन बाजे, तोर नाक के नथली हा डोले, तोर माथ के बिंदिया चमके हो अंगार मोती माँ। कौन कला धरनी सिरजाए, कौन कला असमाने, कौन कला धरनी सिरजाए, कौन कला असमाने। कौन कला धरनी सिरजाए, कौन कला असमाने, कौन कला धरनी सिरजाए, कौन कला असमाने। कौन कला तोर जगत पुजाए, शेरा वाली, जोता वाली, लाटा वाली। कौन कला तोर जगत पुजाए, कौन कला तोर साथे। माया मोर पांचों रंगा करे हैं सिंगार, जगतार